सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, एगो भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहा बा। लोग के बता दी कि खेसारी लाल यादव के एगो और लोकगीत एल्बम बहुत जल्द आवे जा रहा बा। जोना लोकगीत एल्बम के नाम है यार से ला जाली, जोन की बहुत जल्दी रिलीज होके जा रहा। लोग के बता दी तो एल्बम ही खास ऐसे बा काहे कि खेसारी लाल यादव के बहुत ही अच्छा एल्बम में गाना रखल गई, बहुत ही सुपर डुपर हिट गाना एल्बम के माध्यम से आवे जा रहा, जोन की लोग के बहुत ही अच्छा लगी। इसे बता दी तो खेसारी लाल यादव लगातार एक से एक गाना निकाल रहा बड़ा। 2018 में लगातार हिट भी हो रहा बा। वही दौरान अब एगो और एल्बम आ रहा बा, जो एल्बम के नाम है यार से ला जाली, जो काफी ही अच्छा पोस्टर आइल बा, जो फर्स्ट लुक सामने निकल के आइल बा। आशा कइल जाता कि आज से काल के बीच ले वो गाना जरूर आ जाई, लेकिन वो लोग बता दी कि वो कंपनी से आ रहा बा। जैसे खेसारी लाल यादव के बहुत ही अच्छा अच्छा गाना पहले आइल बा, उठलाली से रोटी बोर के चाहे चोई चोई सब गाना उहे कंपनी से आइल बा। उहे कंपनी से ही गाना बा जैसे 100% हिट होके के आशंका जतावल जाता। इसे बता दी तो अभी तक के सबसे बड़ा खबर ये से बा काहे कि खेसारी लाल यादव के लगातार 2018 में कोनो ना कोनो सीजन के गाना होता, लेकिन लोकगीत लगातार खेसारी लाल गा रहल बाड़े जैसे कुछ खास हो जाता। इसे बता दी तो बहुत ही बड़ा खबर बा अभी तक के। ये रहलक अभी तक के खबर जोन लोग के सामने रखनी है। अगर ये लोग के वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करिए। वही जब बगल में घंटी वाला बटन हुई ओकरो के दबावल ना भूली ताकि वो लोग अपडेट आसानी से मिल सको। धन्यवाद।